भैया, चाहे मोर लाल रंग लगे रहे या मोर पेंट में लाल रंग रहे, त बिना परमिशन के मोर वीडियो ल कैसे अपलोड करे तोर अकाउंट में? बिना परमिशन। और रही बात मोर कपड़ा के, तो भाई तोर शक्ल खुद देख। साला हमन के छत्तीसगढ़ में जो नचनिया आथे ना, गम्मत, तेकर संग जो लड़का खड़े रहिथे ना, तेखर टाइप टाइप खुद दिखत हस। मैं हा ओइच्च पगली, ओइच्च मैं हा। ओ लेकिन मैं हा तोर चेहरा ला भुला गे रहें। ओ का हे ना, अब बार बार देखत हंव तोर चेहरा ला, तब जाके याद आइस हे। कतिक तहूँ हर हवस ना मोर ग्रुप म। ओ का हे ना, बहुत झिन हवय त याद नइ रहे पगली। सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। काकरो चेहरा ला देख के रोस्ट नइ करे पगली, रोस्ट करना एक टैलेंट होथे, एक टैलेंट रोस्ट करना। अगर मैं ह तोर चेहरा ला देख के रोस्ट करिहां ना, त एक से एक डायलॉग निकलही। पिछला वीडियो में मैं ह जेमन ला रोस्ट करे रहें, ओमन के लगभग सबके रिप्लाई आ गे हे, लेकिन काकरो ऐसे हिम्मत नइ होइस कि मोर वीडियो के प्रॉपर वीडियो बना के वापस मोला रिप्लाई करे सकय। लेकिन एकर हिम्मत के दाद देना पड़ही भाई, हिम्मत हवय एकर मा। लेकिन अतके डायलॉग बोलबे मोर ऊपर, जत्ता वापस सहे सकबे। एकर कहना हे कि मैं एला रोस्ट करे के पहिली एकर परमिशन नइ ले हंव मैं हा। कौन सा मार तैं ह मोर परमिशन ले हे मोर चेहरा के बारे में बोले के पहिली? ये फंस गई फ्री फायर वाली। बात मोरेच नइ हे, अगर कोई भी एला अगर पहनावा ओढ़ावा ला लेके कमेंट करथे, त ओमन ला ए उल्टा जवाब देथे। अगर कोई भी एला समझाए के कोशिश करथे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बना के रख कके, त ओला ए रिप्लाई करथे कि मोला अपन आप से मतलब हे, मोला छत्तीसगढ़ के संस्कृति से मतलब नइ हे। खैर, एकर बारे में वीडियो में ज्यादा कुछ बोले के टाइम नइ हे मोर करा। छत्तीसगढ़ के संस्कृति ला कैसे बना के रखना हे, एमन ला तो ए लाइन में ले आहां का देवा। तुमन बस चैनल ला सब्सक्राइब करके रखा। आज हमन बात करबो मन कुरैशी अउ एल्सा घोष के 7 साल पुराना गाना कथरी के मजा ले ले सर्दी म राजा। राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। अउ ओकर आगे देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा। अब करथन ही ही बक बक। वाह, क्या शानदार गाना लिखा है कवि ने मन कुरैशी और एल्सा घोष के लिए। मजा ले ले। कथरी के मजा ले ले सर्दी म राजा, राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। इस गाने में कवि का तात्पर्य यह है कि कथरी जो बिछौना होता है, बिछाने का, गोदरी हमारे लैंग्वेज में बोलते हैं, आप लोग अपने अपने लैंग्वेज में क्या क्या बोलते हो देख लेना, उसको बिछा के सर्दी में मजा ले लिया जाए। मैं सोचत रहें अभी अभी हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन भोजपुरी इंडस्ट्री तरफ रुख करत हे, लेकिन एकर शुरुआत तो बहुत पहले ले हो चुके हे। हाँ, तिप गे हे लोहा। तिप गे हे लोहा, तैं गन लेके आजा, राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। एक प्रेमिका अपने प्रेमी को यह समझाना चाह रही है कि लोहा गरम हो चुके हे, मतलब तैं घन ल लेके आ अउ ओकर आकृति बदल दे। अब ठंडी के मौसम आ चुके हे, अब रील्स बनाने वाले मन ला गाना चाहिए मौसम के हिसाब से। आवा पधारा रे, स्वागत हे तुमन के पगली हो। तिप गे हे लोहा तैं घन लेके आजा, राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। तोर लोहा ह चाहे कतको तिपे भाई, नइ लेके जाने वाला कोई अपन घन ला। कोन ला अपन घन के ऐसी की तैसी करवाना हे? अउ जे ह अपन घन ला लेके जाही, वो ह अपन रिस्क म जाही भाई, ओकर जवाबदारी वो खुद के लिही। अगर तुमन चाहत हा कि एला अच्छा से रोस्ट कराऊं, त कमेंट करा, जतके ज्यादा कमेंट, ओतके ज्यादा मजा। कथरी के मजा ले ले। ए, ये फिर से आ गया यार। भाई एडिटर ला मैं अपन ग्रुप से निकालने वाला हंव। मोरे करा काम करके मोरे पिछला वीडियो में धारा गिनवात रहिस कि ये धारा में अंदर करवाहां तोला करके। निकाल दे भाई एडिटर ला अपन ग्रुप से निकाल। दिल के दरवाजा। आजा, कथरी के मजा ले ले सर्दी म राजा, राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। ये इमन के मजा हे रे दादा, रील्स बना के अलग मजा लेथे अउ कथरी के अलग मजा। लेवा लेवा मजा लेवा तुमन, तुमन के जोड़ी बदलना नइ चाहिए, बता देथंव। कथरी के मजा ले ले, कथरी के मजा ले ले सर्दी म राजा, राखे हंव खुल्ला दिल के दरवाजा। दिल ह अइसे कब ले होए लग गे? हाँ, शायद घन के जाए के बाद दिल ह असने हो जाही ता। का ए मन ला ए गाना के मतलब समझ में नहीं आत होही? तुहीच मन बतावा, जब ए गाना में रील्स बनाथे मन, तब ए मन ला शरम नहीं आथे, अउ वही चीज ला मैं ह जगह रोस्ट कर देथा, तब ए मन के बेइज्जती हो जाथे। अरे पगली हो, तुमन ला फेमस करत हँव मैं हा, होवा ना फेमस अब। कथरी के मजा ले ले, कथरी के मजा ले ले सर्दी मा राजा। देख लेवा रे बाबू हो, सर्दी के असली मजा यही में आही। ऑफर ही ऑफर हे। एक झिन ला कथरी बना ला हव, एक झिन ला। अब देख ला, तुमन एडजस्टमेंट कर ला, अपन साथ कथरी लेके जाहा तभो ठीक हे। तिप गे हे लोहा ते घन लेके आजा। अरे पगली, घन ह एती नहीं जाए, जाथे का ना, एहू कती घन ह। हाँ, जाथे, जाथे का। लेकिन फिलहाल अभी ते अंते के लोहा ला तिपवा। तिप गे हे लोहा ते घन लेके आजा। अरे पगली, घन ह ऐसे नहीं होए। कोन हे रे एला गलत इन्फॉर्मेशन दे दे हा? वो गाना में जो घन के बारे में बात होथे ना पगली, जब वो घन ह पड़ही ना, तब दर्द अउ सुकून। तो यार बस, ये गाना अउ ये गाना में रील्स बनैया मन ला आज के लिए अतने ही रोस्ट करबो। अब बढ़थन अगले रील्स मन के तरफ। रोज रोज दारू ला पी के आदत घर मा आके राजा झगड़ा मचा। यह कौन सा झगड़ा है? अच्छा, दारू पिए के बाद तो यही सबसे ज्यादा झगड़ा होथे ना। एती ये ह ये झगड़ा से परेशान हे, अउ आजकल के टूरी मन नया नया बॉयफ्रेंड बदलत हे, काबर के असली झगड़ा मिल नहीं पात हे ना। दारू पिए के बाद दू प्रकार के झगड़ा उत्पन्न होथे, पत्नी या प्रेमिका के तरफ से रियल वाला झगड़ा, अउ हमन के तरफ से। इंस्टाग्राम में जल्दी जल्दी फॉलोअर्स कैसे बढ़ाना है? पहला, रील्स में बदन दिखा के मुजरा करना है, और दूसरा, अगर तुमन लड़का ते जल्दी जल्दी फॉलोअर्स बढ़ाए के सपना छोड़ देवा। एकर शादी हो हे कि नहीं हो हे, मोला नहीं पता। आजकल के रील्स बनैया मन के तो मोला समझे में नहीं आए, और मैं काकरो पर्सनल मैटर में जाना भी नहीं चाहूँ। अगर मोर शादी हो जाए रही, मोर शादी हो जाही इसने, और मोर पत्नी ह असने रील्स बनाही, त का चीज के घमंड रही मोला? असने रील्स बनाथे कहिके। छी यार, धिक्कार है असना जिंदगी में। छत्तीसगढ़ के संस्कृति ला बना के रखा वो। मैं ये नहीं कहत हँव कि तुमन रील्स बनाना बंद कर देवा। अगर तुमन के शादी हो गे हे, त अच्छा से साड़ी पहन के अच्छा अच्छा गाना में भी रील्स बना सकत हा। और अगर शादी नहीं हो हे, त सलवार सूट, अच्छा से दुपट्टा लगा के भी तुमन रील्स बना सकत हा। और वैसे भी तुमन सुधर जाहा त मोला कंटेंट कहाँ ले मिलही? मोर तो धंधा ठप हो जाही ना। बनावा भाई, तुमन रील्स बनावा। साउथ के हीरो वाला लुक रखेला, यार हमर डाड़ में बंदूक रखेला। साला कई ठे गाना के तो मोला मतलबे समझ में नहीं आए, लेकिन मोर ख्याल से ना एकर यार के बंदूक ले ज्यादा एकरे बंदूक ह चलत होही। थोकस अउ टांग ला फैलाए रहतिस ना, त पूरा बिहार ह दिख जातिस। जूस पिला दो। मौसम्मी का। कल जब कभी जूस पिला दो, तमन्ना का भी जूस पिला दो। आरू के काबर नहीं कहे यार, आरू के कहना रहिस ना, ज्यादा मजा आए रहतिस। शायद आरू के जूस खतम हो गए होही तभे। असने असने कपड़ा के रचना कौन सा कंपनी ह करथे, मोला समझ में नहीं आए। अगर वो कपड़ा बनाने वाला कंपनी ह असने कपड़ा बनाए होही तब तो ठीक है, और अगर ये अपन तरफ से मोड़े होही ना कपड़ा ला, तब एकर ऊपर केस करिहा मैं जाके थाना में। साला 60 किलो मोर वजन ह रहिस हे पहली, अब 55 किलो हो गया। ते तो मोला प्यार ही नहीं करस। ओ जान मन, ओ दिलरुबा, अब्बड़ मया करथौं तोला। साला एमन के उम्र में मैं हा अपन हाथ जगन्नाथ करे बर नी सीखे रहे। एमन साले मन असली औजार के साथ खेलत हे। ये क्या बात करता है यार? तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइसे त लाइक करा, नहीं पसंद होइसे तभो लाइक करा। काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल रहे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करही त फॉलो कर लहा। मिलथन अगले वीडियो में।